प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन रिश्ता ल तय कर दे, जेकर संग धरा दे ना, ओकरे संग जीवन बिताय। दुल्ही ला दूल्हा नी देखे रहा, न दूल्हा ला दुल्ही नी देखे रहा। वो दुल्ही नी जाने, ये दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बंड़वा ए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे उसने मेछा ओरमे वाला। अब थलकुलिया म चाहा पिए पहिली गा, त पहिली भोग ल मेछा लगा, ओरमे हे त नी बुड़ही वो चाहा में। अब आधा बांच जाय ते घरवाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चढ़थे अइसे। कइसे? एक ठन मेछा घड़ी कांटा सही अइसे। 12 बजत हे, कइसे करबे कही? वो टाइम बताथे वो। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दे, त पहिली लड़की लड़का नी देखे, ना लड़का ला लड़की नी देखे रहा। अब तो तमाशा हो गे। सियान मन पसंद करही ते टूरा मन पसंद नी करे। जा रे, उहाँ टेका पार में छोकरी देख के आए हन ते। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस, वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा। वो काम बुता नी सके। कइसे? हमन किसान आदमी हन, कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया, तब तो बहू टिकही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त सियान मन हर चीज ला देख के परखथे। हमर घर के काम बुता ल झेल डारे, पावड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे। कइसे? रेंगही बहू त ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े पाँव हा, खड़ऊ गोड़ से पोंडा झन परे। बहू पाँव हा न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला परखथे, त वो तो कौशल्या हे जी, अगले जनम के मनु अउ शतरूपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर जोड़ी ला विधाता जोड़े हे, अति सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमान राजा रात विश्राम करिन अउ होत बिहनिया कहाँ पहुँच गे ददा? हमर दक्षिण कौशल। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इकर रायपुर कर चंदखुरी गांव होथे। अइसे उही कौशल्या माता के मइके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन्य हे हमर भाग ला, जे राम असन, हाँ, बेटा ल पैदा करिया महतारी हमर, हाँ, हमर धरती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या, ये दे, नानमुन पावर के हो का तहू मन ह? हव, अउ हव मन नानमुन पावर के। कौशल्या दीदी हे तब ओकर लइका भांचा हे। राम हा हमर छत्तीसगढ़ के भांचा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने मन के भई, मन पी के नाली में परे हे त मोर भांचा हे कबे त उसने थोरे बनही, वो तो गड़बड़ हो जाही। ओकर ममा बने के लइक तहू सात्विक बनबे तब ओकर ममा बनबे गा। अउ जे पाबे ते ममा के तब थोरे बनही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममा कई प्रकार के हे। एक झन शकुनी ममा रहिसे, कौरव मन के नाश कर दिस तो कहा। एक झन कंस ममा रहिसे, ओकर भांचा छ मर्डर करिस ओकर। कन्हैया ह नहीं गा, अउ रामेच ल भांचा कबे त बांचबे, अउ कन्हैया ल भांचा कबे नहीं, तोर बबा नहीं बांचा, तोर मर्डर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस के ला मारिस नहीं कन्हैया, त राम ह भांचा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, दिन तिथि तय हो गे, कौशल्या ल देखी। हाँ, त दिन तिथि तय कर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले मित्र, हम बरात ले का बोल जी, सम्मार के। कथे का होही मित्र, स्वागत हे। ये दे, कौशल्या माता के मन आनंद हो गे, हे भगवान भोलेनाथ, आज मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, अब मोला, है नी, पति मिल गे जोरदार। आज तेल चघही तब, आज गौरी जी पूजा करके आ जात हूँ कहि के, सात सखी एती, सात सखी एती, अउ कौशल्या माता जे दिन तेल चघना हे, तिही दिन जात हे। कहाँ? गौरी मैया के पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दरबार, भोलेनाथ के दरबार। तग भोले बाबा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी जल अभिषेक, दूध दही बेल पान, आराधना करे लगे, प्रभु तोर कृपा से मोला पुत्र मिल गे, सुंदर पति प्राप्ति होत हे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मोर तेल चघई हे कि तोर शरण में आए हों कहिके ये पूजा करत हे। ओतकी जुवार घटना घट गे ददा, का घटना? अरे लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भैया, विचार किए। बोल दुर्गा मैया की।